बरखा ब'रा दी निं ऐ, खेतरें च पानी पुज्जा दा निं ऐ, लाइट प्रापर थ्होआ दी निं ऐ, पानी दा स्तर जमीन दे थल्ले चली गेदा, मते सारे पंप सुक्के दे पेदे न, किसान खेतरें च बैठे दे न, लाब लानी ऐ ते हालत बुरी होई दी ऐ, लेबर सद्दी लेदी ऐ, पनीरी खेतरें च सुट्टी दी ऐ, पानी है निं ऐ। एह् परेशानी खाली इक जगह दी निं, मती सारी जगह दी ऐ। पर अस तुसें दस्सन लगे आं इक वीडियो, एह् ऐ चक्क भगवाना, ज्यौड़ियें कोला थोह्ड़ा जेहा अग्गें। एह् सिद्धा रस्ता जेह्ड़ा गेआ ना अग्गें, एह् सूआ मते सारे लोकें गी, उत्थै जेह्ड़े खेतर न, सूए दा नंबर ऐ 62000। एह् ज्यौड़ियें दा बी इलाका पेई गेआ, मोहन लाल हुंदा जेह्ड़े अखनूर दे एमएलए न, ते अग्गें खौड़ आह्ले पेई गे सतीश शर्मा हुंदे आह्ले। एह् सूआ उं'दे खेतरें तोड़ी बी जंदा। हानरी कैप्टन न रिटायर्ड सुरेंद्र कुमार शर्मा होर, उ'नें पैह्लें बी इक बारी सानूं आखेआ कि इत्थै बिजली दी लाइन पेदी ही और बिजली दी ओह् कनैक्शन जेह्ड़े हे ओह्दे कन्नै पानी निकलदा हा, इत्थै पंप जेह्ड़े ओह् चलदे हे। लेकिन मते बारी उ'नेंगी लैटर बी लिखे, सब किश कीता, कुसै ने कक्ख निं कीता। और दूआ जेह्ड़ा हून इरीगेशन दा पानी आंदा नैह्रें दा, ओह्दी बंदी होंदी, कदूं छड्डना, कदूं अग्गें जाना। उत्थै बेलदारें कन्नै कोई स्यापा पेदा ऐ, बेलदार अग्गें पानी निं छड्डदे। पिछला पासा जिन्ना बी ऐ, उत्थै जिंदी मिली भगत ऐ, ओह् पानी पिच्छें गै रकाई लैंदे। टेल एंड तोड़ी पानी पुजदा ही निं ऐ। ते हून दिन चला दे न इसलै लाब लाने दे, बरखा बी अपने स्हाबा दी पवा दी ऐ। जे कुतै बरखा कन्नै कुसै ने लाई ओड़ी दी ऐ ते सूएं च पानी है निं, ते ओह् लग्गी दी सुक्का दी ऐ। ते केइयें कद्द करियै रक्खे दा ऐ, पनीरी सुट्टी दी ऐ कि पानी प्रापर आवै ते लाबा दे चार बूह्टे लाचै। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् उ'नें भेजे दा ऐ चक्क भगवाना, सूए दे कंढै किसान बैठे दे न, पनीरी खेतरें च सुट्टी दी ऐ और पंज सत्त जने न जेह्ड़े सूए दा डेरा लाए दा कि कुल्लै पानी आवै ते कुल्लै अस नक्का मोड़चै खेतरें आह्ली बक्खी, क्योंकि बंदी पर पानी छड्डेआ जंदा ऐ, बाराबंदी होंदी ऐ। अजकल ते हून सूए रेह् गै निं हैन इद्धर ख'लके इलाकें च, जित्थै जित्थै हैन कुतै पक्के, उत्थै बाराबंदी चलदी ऐ। ते जेह्ड़े नमें शैह्र बिश्नाह् आह्ली बक्खी न, इत्थै ते सूए गै लोकें मल्ले दे न। उं'दे पर पुलियें दे उप्पर बनाई बनाइयै ना उ'नें ते दकानां बनाई लेदियां ते रस्ते बनाई लेदे न। ते सूआ कुसै ने कड्ढेआ निं, छड़ा घाऽ चढ़े दा रेहा ते हालत होई गेदी इत्थै बी खराब। ते इसलै लाबां लानियां ते पानी टेल एंड तोड़ी पुज्जा दा निं। एह् दिक्खो तुस वीडियो, एह् चक्क भगवाने दा, हानरी कैप्टन रिटायर्ड सुरेंद्र कुमार शर्मा होरें भेजे दा ऐ, और किसानें दी केह् हालत ऐ, इस वीडियो गी दिक्खो। नमस्कार महाराज, में नीटू शर्मा, पिंड भगवाना चक्क दा। एह् साढ़े सूए दी हालत दिक्खो, दिक्खा दे ओ? ओह् लैब पर ऐ। एह् लैब साढ़ा। प्रशासन केह् करा दा, गौरमैंट केह् करा दी साढ़े ताईं? करा दी ऐ, दिक्खो हां। आखै किसान मती दस मुड़ेआ, शैल करियै फोटो खिच्च। किसान सौखा करना। अज्ज बंदी निं ऐ, साढ़ा मोदी पानी आखा दा भाई किसान सौखा करना। बंदी होंदी ऐ 12 कि'यां करना, इद्धर कर, कि'यां करना सौखा असें जी? भलेआं मारने पिच्छें लग्गे दे। बंदी साढ़ी सूए पर होंदी ऐ 7 तों 9, इक रात ते इक दिन। इत्थै बंदी जेह्ड़ी ऐ, साढ़ा पानी पुजदा ते रातीं साढ़ियां बंदियां जेह्ड़ियां पिछले लोक खोह्ली लैंदे। मेहरबानी करेओ, कुतै पुस मंग करियै असें कुतै पानिया घुट्ट देओ। पानी 24 घैंटे पिच्छें। 12-12 घैंटे। हां, अगर अज्ज साढ़ा पानी औना हा, एल्लै पानी निं आया। ते जेल्लै पानी औना 1-2 बजे, ते शामीं 7-8 बजे पानी इ'नें जेह्ड़ा खोह्ली लैना पिच्छें। स्हेई मैह्ने अगर जेह्ड़ा पानी अज्ज औना, कल सवेरे 8 बजे तक पानी होना चाहिदा। टैम बज्जी गे 12, 12 बज्जी गे, हाली तगर पानी कक्ख निं। कक्ख निं। ते तुस केह् आखने चाह्न्ने ओ? हाल दिक्खो। म्हाराज, खेतरै दी हालत दिक्खो, गरीब बंदे आं असें, 800-800 रपेऽ कनाल लैब ला दे न। घर आह्ले बक्खरे गफ्फे देआ दे कि तुस खेतरै बेह् रौह्ने, पानी है निं। हून साढ़ा बारा बी सोचेआ जा, गरीब बंदे आं, कुत्थूं रोज रोज लैब लोआना? एह्दे बिच ज्यादा कसूर कोह्दा ऐ, सनाओ? ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। मसला नैह्रें दा ते हून दूई बक्खी बी दस्सने आं तुसेंगी। रामगढ़, विजयपुर विधानसभा दे थल्ले जिसलै चली जाओ ते नमीं विधानसभा रामगढ़, उत्थै विधायक न मनेयाल साहब, डाक्टर मनेयाल। नैह्रें दी हालत उत्थै केह् ऐ कि पुच्छो मत। सुक्कियां पेदियां, सफाई गै निं होई, माइनर सारियां डैड पेदियां। उं'दे च कूड़ा, कचरा, घाऽ जम्मे दा, बोतलां लोकें सुट्टी दियां, घरा दा सारा समान नैह्रें च पेदा। जित्थै जित्थै मार्केट ऐ, उत्थै टोटली डैड पेदी ऐ। ते पानी उत्थै बी किसान जेह्ड़े न, ओह् तुप्पा दे न कदूं आना, क्योंकि सफाई निं होई ते पानी कुत्थै जाना। फिर जेह्ड़े कांग्रेस दे जेह्ड़े किसान सैल दे प्रधान न भरत प्रिय शर्मा, ओह् अज्ज अपनी टीम लेइयै पूरा डेलीगेशन ते उस नैह्र दा जायजा लै दे न ते कन्नै गे इरीगेशन दे दफ्तर, ते उत्थै आए कोई निं। ते केह्ड़े अधिकारियें कन्नै मिलना ते केह् सनाना कि कदूं इसी तुसें साफ करगे ओ, क्योंकि इसलै पानी चाहिदा। नैह्रां साफ होने दा इक सीजन होंदा, ओह्दे कोला पैह्लें चलदियां। माइनर दा बी इक टाइम होंदा, जेसीबी कन्नै बी चलो करी लैओ, लेकिन टैमा दियां करगे ओ ते तां कम्म चलग। जिसलै पानी छड्डी ओड़ेआ ते फिर सफाई कि'यां होनी? पर इत्थै पानी केह् छड्डना, इत्थै सफाई गै निं होई दी, पानी ते आया गै निं ऐ उत्थै। एह् दिक्खो तुस वीडियो, एह् आरामगढ़ दा ऐ ते इन्नी बुरी हालत ऐ नैह्रें दे बिच कि पानी अग्गें जा दा गै निं ऐ। ते फिर अग्गें हून मुंजी लानी होग लाभ, ओह् केह्ड़े तरीके कन्नै लोक लाङन? कर, कर, स्टार्ट। कहाँ है इनका दफ्तर? केह्ड़ी पोस्ट ऐ इत्थै बंदे कोल? हैं? ये देखो, आज हम रामगढ़ में इरिगेशन के दफ्तर आए, फसल का टाइम है, इसमें मुंजी की फसल लगने को है और बुरी हालत है। अभी हम आपको बाहर दिखाएंगे, जो यहाँ का लोकल नहर है छोटी, वो भी बंद पड़ी है, उसकी कोई डिसिल्टिंग नहीं हुई। हमारे चीफ इंजीनियर साहब दावा करते हैं, मिनिस्टर साहब दावा करते हैं कि पूरी नहरें हमने साफ कर दी। आज हम आपको ऐसी नहर दिखाएंगे जिसमें इनके दावे जो आपको खोखले नजर आएंगे कि इन्होंने सिर्फ बयान देते हैं कि सफाई हो गई है नहरों की, ये हो गया, कुछ नहीं हुआ। इरिगेशन सिस्टम टोटल फेल है। ये इनके अधिकारी देखिए, इस समय में इरिगेशन के, मैं इनको ये बात बता देना चाहता हूँ जम्मू कश्मीर के इरिगेशन डिपार्टमेंट के लोगों को कि अगर कल शुक्रवार को कल तक अगर ये नहीं ठीक हुआ तो यहाँ पे किसान कांग्रेस जो है धरना देगी। और भी मैंने मसले यहाँ पे सुने हैं आपके, यहाँ पे छोटी नहरों के ऊपर प्लिंथ भरे जा रहे हैं, जिनके लोगों को मुआवजे मिले हैं 1980 में। तो ऐसे मसले मैं यहाँ पे देखने आ रहा हूँ शुक्रवार को। और मैं डिपार्टमेंट को, यहाँ के तहसीलदार को, एसडीएम को कहता हूँ, शुक्रवार से पहले पहले ये सारे मसले जो हल हो जाने चाहिए, नहीं तो यहाँ पे धरना प्रदर्शन होगा। इधर आइयो सारे। मैं मीडिया से ये अनुरोध करता हूँ कि सरकार के जो काले कारनामे हैं, ये नजर इधर मारिए आप कैमरा, बताइए इसकी सफाई हुई है? देखो, कोई सफाई नहीं, बीच में पूरे का पूरा इन्होंने गार्डन बनाया हुआ है, इसके अंदर पौधे लगाए हैं, पेड़ लगाए हैं, आदमी इधर सैर कर सकता है अगर अंदर आके। कहते हैं कि हमने नहरों की सफाइयाँ कर दी, हमने ये कर दिया। आज मैं ग्राउंड पे हूँ, किसान कांग्रेस ग्राउंड पे है और आपको दिखा रहे हैं कि आज हमारे को हमारी फसलें लग रही हैं, मुंजी की फसलें लग रही है, लोगों ने पनीरियाँ लगाई है। एक तो आप मोटरों की बिजली का बिल मांगते हो, दूसरा नहरों की सफाई नहीं करते। धिक्कार है ऐसे लोगों, अफसरों के ऊपर जो अपना काम ठीक से नहीं करते। इनके दफ्तर के अंदर हम गए, दफ्तर बंद पड़ा है, कोई अफसर इनका दफ्तर के अंदर नहीं। और यहाँ के विधायक को भी मैं कहना चाहता हूँ, यहाँ के एमपी को भी कहना चाहता हूँ, निकलो घर से बाहर और देखो आपके इलाके में क्या हो रहा है। किसान मर रहे हैं, उनके लिए पानी नहीं है, उनके लिए प्रॉपर खाद नहीं है, तेल महंगा है, डीजल महंगा है। किस नाम से आपने वोट लिए, क्या किया? तो मैं ऐसी सरकार को चेतावनी देना चाहता हूँ कि शुक्रवार से पहले पहले अगर आप लोगों ने ये सारे काम ठीक नहीं किए तो किसान कांग्रेस यहाँ पे आंदोलन करेगी। आपके जो आपने लोगों से धोखा किया है वो सामने दिख रहा है, किसानों के साथ जो धोखा किया है वो सामने नजर आ रहा है। आपकी नहरें सूखी पड़ी हैं, उनकी डीसिल्टिंग नहीं प्रॉपर तरीके से हुई। खेतों में जाएगा, यही प्लास्टिक जब हमारे खेतों में जाएगा तो क्या हाल होगी हमारे खेतों की? वहाँ पे हमारी फसलें खराब होंगी इस प्लास्टिक से, हमारी फसलें नहीं उगेंगी दोबारा। बीच में बियर के कैन भी है, बहुत सारी चीज़ें हैं। और ये देखिए, ये नहर नहीं है, ये आपको साफ नजर आ रहा है। कम से कम पिछले 2 महीने से यहाँ पानी नहीं चला। और इतना नालायक हमारा मेंबर पार्लियामेंट है, जिसको ये नहीं पता, मेरे ख्याल से रोज यहाँ से निकलता होगा एमएलए, उसको पता नहीं कि यहाँ पे ये हालत है। मैं उससे ये बात कहना चाहता हूँ एमएलए से कि यहाँ पे आए और देखे और इसके साथ एक अपनी फोटो डाले और उसके साथ एक नरेंद्र मोदी की फोटो भी लगाए और दिखाए कि ये है जो आपका बदलता हुआ भारत है, ये है भारत। ओह्दे बाद च इक वीडियो त्रीया सानूं ऐ वार्ड नंबर 6 चक्क सज्जन कठुए दे बिच। इत्थै AWPHE civil division जेह्ड़ी कठुए दी, उं'दे अंदर एह् एरिया आंदा। पिछले 10 दिन दा पानी उत्थै आवा दा निं ऐ, और जिन्ना पानी आवा दा तुस वीडियो च दिक्खो, इस पानी कन्नै ना तुस बाल्टी भरी सकदे ओ ते ना तुस कोठे पर चाढ़ी सकदे ओ। हून एह् पानी जेह्ड़ा ऐ सप्लाई होआ दी पाइपें चा, एह् केह्ड़े तरीके कन्नै PHE आह्ले करा दे न, किन्ना इं'दे कोल स्टाक च ऐ, किन्ना नेईं ऐ, ओह् लोक परेशान होए दे न। एह् वार्ड नंबर 6 दा वीडियो सानूं भेजे दा उ'नें कि पिछले 10 दिन दी एह् हालत ऐ कि एह् टूटी लग्गी दी ऐ, एह्दे चा पानी जिन्ना निकला दा, इस पानी दे कन्नै असें अपना सर्कल सारा चलाना ऐ। ते जिन्ना पानी नलके दी टूटी बिच आवा दा ऐ, ते सवेरे कोला लेइयै शामीं धोड़ी खिच्चियै दो गै बाल्टियां भरोई सकदियां, त्रै। ते जे कुतै न्हाना होऐ ते फिर गल्ल बक्खरी ऐ, ते जे टैंकी पर पानी दे चाढ़ने दा साधन गै कोई निं बनदा। हून एह् PHE आह्ले बी एह् दिक्खना चाहिदा इद्धर कि अगर एह् वार्ड नंबर 6 कठुए दे बिच चक्क सज्जन इलाका पौंदा ऐ, अगर AW साहब दा एरिया ऐ ते थोह्ड़ा जेहा ध्यान देन उद्धर कि पानी दा प्रैशर बधाया जा ताकि लोकें दे घरें धोड़ी पानी ते प्रॉपर पुज्जी सकै। ओह्दे बाद च इक वीडियो होर आए दा, एह् जि'नें वीडियो भेजे दा डिटेल ओह् आपूं देआ दे न, इं'दा कन्नै असें फोटो बी लाइयै तुसेंगी दस्सा दे आं। एह् जसमा प्रयाल इलाका पेआ मढ़ दे बिच, उत्थै कोई जमीन ऐ सरकारी, ओह्दे पर कोई स्टे दा मसला चला दा, ओह् कोर्ट च ऐ, लेकिन उसदे बावजूद बी ओह्दे पर फसल लग्गी गेदी ऐ। इस करियै असें एह् भाई साहब ने जो भेजे दा, अस एह् दस्सा दे आं कि एह्दे पर दिक्खेआ जा, जो बी संज्ञान कंसर्निंग डिपार्टमेंट दा बनदा, ओह् एह्दे पर लैता जा। जेह्ड़ी जमीन ऐ, एह् लग्गे दा इत्थै स्टे, म्हीने होई गे 8, एह् पेई ऐ जसमा दी जगह। एह् सामनै जेह्ड़ी कोठी ऐ, इस बंदे ने इत्थै फसल लाई ओड़ी ऐ। स्टे लग्गे दे दौरान फसल लग्गी ऐ इत्थै। एह् एरिया पेआ साढ़ा जसमा ग्रां, पंचायत पेदी ऐ हल्का मढ़। ओह् दिक्खो, अग्गें बी खेतर खेड़ा पेदा ऐ, लेकिन इस बंदे ने स्टे लग्गे दे दौरान मुंजी लाई ओड़ी ऐ। एह् दिक्खो, रेवन्यू आह्ले पता निं कुत्थै सुत्ते दे न, तसीला आह्ले पता निं कुत्थै सुत्ते दे न, पटवारी कुत्थै सुत्ते दे न। स्टे लग्गे दे दौरान सरकारी जमीना बिच जबरदस्ती मुंजी लाई गेआ बंदा। ओह् सामनै कोठी ऐ जिस बंदे ने लाया ऐ। ते तुस दिक्खा दे हे पूरा प्रोग्राम, तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे। प्रोग्राम गी पूरा दिक्खियै लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट बी करो और खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपनी वीडियो, फोटो सानूं भेजदे र'वो।